तो जय जोहार, जय छत्तीसगढ़, मोर जम्मो संगवारी मन ला। एक बार पुनः हमर वीडियो मा, शिव सीजी ब्लॉग मा आप मन के फिर से नंदन वंदन अउ अभिनंदन हे। तो संगवारी हो, आज से नर्मदा धाम बेलपान के मेला चालू हो गए हे। तो आप मन तक एक ठन मैं सूचना दे हाँ, अउ आप मन पानी ले भर रहे हैं। जरूर फॉलो करहा संगवारी हो, नहीं तो आप मन के दिक्कत बढ़ जाए। तो संगवारी हो, नर्मदा धाम बेलपान के भीड़ चलत हवय मेला मा। तो जम्मो मेला घुमैया महिला मन से हमर सादर सादर निवेदन हे कि अपन गहना गोठी ला घरे में निकाल के लाहा रे भैया, बहुत चोरी उरी होथे। अउ काहे गहना गोठी ह जीव के जंजाल हो जाथे, अउ अधिक मात्रा मा पउर चोरी हो रही। त एहू साल होए के संभावना हे, काहे चोर चमार मन मेला के भीड़ मा फायदा उठाथे। तो जान है तो जहान है, त अपन गहना गोठी ला बाद मा पहिनत रहिहा, अउ बढ़िया अपन बजरहा ला पहिन के नर्मदा धाम मेला मा आनंद ले ले। अउ नर्मदा धाम बेलपान के मेला एक हफ्ता के रहिथे संगवारी हो। आज संडे अउ वही संडे तक रही, अउ धरत ले पूरा 10 दिन लग जाए। संगवारी हो, ओला मजाक में मत लेहा, जेन मैं आप मन तक सूचना देत हूँ तेला, एला मैं सही सही बतात हूँ। अधिक मात्रा में चोरी होथे, त अपन गहना गोठी के हिफाजत अपन खुद ला करना हे। अब ये देख सकत हा मोर बेटी ला, ए दे दे। तो नर्मदा धाम बेलपान के पावन भूमि म जेन मेला लगे हे संगवारी हो, ओकर वीडियो हमर ब्लॉग के माध्यम से आप मन तक हमन बढ़िया से ब्लॉग लाबो। तो नेक्स्ट वीडियो में आप मन तक हमन फिर मिलबो, तब तक के लिए देवा हमला इजाजत। जय हिंद, जय भारत और जय छत्तीसगढ़।